एह् क्हानी सुनने कोला पैह्लें इक बारी बड़े प्रेम ते भक्ति भाव कन्नै बोलो, "कृष्ण भगवान की जै, कार्तिक मास की जै, तुलसी माता की जै।" पराने समें दी गल्ल ऐ, इक बुड्ढी ही जेह्ड़ी, ओह् बड़ी नित्त नियमन ते बड़ी गै भगतन ही। ते अपने बेटे गी आखन लगी कि कार्तिक मास आई गेआ ते में पूरा म्हीना जमुना कंढै न्हौना चाह्न्नी आं, ते मिगी उत्थै छोड़ी आ। ते जेह्ड़ा बेटा हा, ओह् बी बड़ा आज्ञाकारी हा। उन्न समान-समून पैक कीता ते खाने बास्तै काजू, बदाम, सारा समान लेआनियै ते अपनी पत्नी गी दित्ता। ते आखन लगा, "भई, एह्दे लड्डू बनाइयै ते मां गी कन्नै पाई दे, ते अ'ऊं मां गी जमुना कंढै छड्डी औन्ना।" ते ओह्दी पत्नी ने केह् कीता, भई, जेह्ड़ा शैल-शैल समान लेआने दा हा, ओह् रक्खी ओड़ेआ ते अपनी सस्सू गी आटे दे लड्डू बनाई दित्ते। ते मां-पुत्तर दोनों चली गे। ते बेटे ने उसी जमुना कंढै इक झोंपड़ी च छड्डेआ और आखन लगा, "मां, जिसलै कत्ता म्हीना पूरा होंदा ते में तुगी लैन आई जाङ।" ते बुड्ढी ने केह् करना भई, रोज 4 बजे उट्ठना, जनानियें कन्नै न्हौन चली जाना, खूब पूजा-पाठ, भजन-कीर्तन करना। ते जि'यां लड्डू खान लग्गना ते भगवान बालक बनियै औंदे हे ते ओह्दे कोला इक लड्डू मंगदे हे ते उन्न फटाफट लड्डू कड्ढना ते देई ओड़ना। ते इ'यां करदे-करदे पूरा कत्ता, पूरा कार्तिक मास होई गेआ। ते फिर भगवान आए लास्ट च और आखन लगे कि मंग, बुढ़िया गी आखन लगे कि मंग, केह् मंगना? ते बुड्ढी आखन लगी कि मेरे कोल सब किश ऐ, मिगी किश निं चाहिदा। ते भगवान केह् करदे कि ओह्दी झोंपड़ी गी पैर लांदे ते ओह्दी झोंपड़ी केह् होई जंदी, मैह्ल बनी जंदी। बुड्ढी गी पैर लांदे ते बुड्ढी बड़ी गै शैल जवान होई जंदी। ते फिर जिसलै कत्ता म्हीना पूरा होंदा ते ओह्दा पुत्तर लैन औंदा। ते पुत्तर ओह्दा दिखदा भई ना उत्थै झोंपड़ी होंदी ते ना ओह्दी उसी उत्थै मां लभदी। ते ओह् लागै देगे आह्ले लोकें गी पुछदा भई इत्थै में अपनी मां गी छोड़ी गेआ हा। ते ओह् सनांदे भई एह् झोंपड़ी ऐ जेह्ड़ी मैह्ल बनी गेदी ते एह्दे बिच्च रौंह्दी ऐ तेरी मां। ते ओह् मां गी बाज मारदा ते ओह्दी मां बाह्र आई जंदी। ओह् बड़ी गै शैल होई गेदी होंदी। ते ओह् मां-पुत्तर दौनें समान-समून पैक करदे ते घरा गी आई जंदे। ते जिसलै नूंह् अपनी सस्स गी दिखदी ते ओह् बचैरी सड़ी मरदी, भई मेरी सस्स एड्डी शैल कि'यां होई गेई? ते उस्सै बेल्लै अपने मना च सोचदी, भला में बी अपनी मां गी कत्तै म्हीनै नुहालनी आं। ते ओह् जिसलै कत्ता म्हीना औंदा ते अपने घरै आह्ले गी आखदी, भई जित्थै तूं अपनी मां गी छड्डी आया हा, उत्थै मेरी मां गी बी छड्डी आ। ते खाने बास्तै शैल-शैल देसी घ्योआ दे गोंद दे लड्डू बनाइयै उसी कन्नै पाई दिंदी। ते जमाई ऐ जेह्ड़ा, ओह् अपनी सस्स गी बी उत्थै झोंपड़ी च छड्डी आंदा। ते जिसलै सवेरै 4 बजदे, जनानियां उसी बाज मारदियां न्हौने बास्तै, ते ओह् केह् करदी, बड़ी दुखी होंदी, बड़ी आलसन ही, ओह् सेई रौंह्दी, न्हौन निं जंदी। ते उल्टा उ'नेंगी सगुआं खरी-खोटी सनांदी, भई आई जंदियां मेरा सिर खाने गी। ते उ'नें केह् करना, भई सेई रौह्ना। ते इ'यां करदे-करदे पूरा कार्तिक मास होई गेआ ते भगवान आए ते आखन लगे, "मंग जो मंगना ऐ।" ते ओह् बोल्ली, "जो तूं मेरी समधन गी दित्ता हा, ओह् मिगी बी देई ओड़।" ते भगवान ने झोंपड़ी गी पैर लाया ते आखेआ, "भई तेरी करनी तेरे कन्नै।" ते ओह् झोंपड़ी ऐ जेह्ड़ी, ओह् उड्डी गेई। ते बुड्ढी गी पैर लाया ते "तेरी करनी ऐ जेह्ड़ी तेरे कन्नै।" ओह् इ'यां आखेआ ते जिसलै बुड्ढी गी पैर लाया ते ओह् बुड्ढी जेह्ड़ी, ओह् सूरनी बनी गेई। ते जिसलै कत्ता म्हीना पूरा होएआ ते ओह्दा जमाई उसी लैन आया ते उसी अपनी सस्स बी निं लब्भै ते झोंपड़ी बी निं लब्भै। फिर ओह् लागै देगे आह्ले लोकें गी पुछदा ते लोक उसी सनांदे भई जेह्ड़ी इत्थै बुड्ढी ही ते ओह् सूरनी बनी गेदी। ते ओह् सूरनी दे गला च रस्सा पांदा ते घरा गी लेई औंदा। ते ओह्दी पत्नी बड़ी खुश होइयै बाह्र औंदी, भई जि'यां मेरी सस्स आई ही बड़ी शैल बनियै, इ'यां मेरी मां बी शैल बनी गेदी होनी ऐ। जेल्लै दिखदी ते ओह्दे घरै आह्ले ने हत्था च रस्सा फड़े दा होंदा ते सूरनी दे गला च पाए दा होंदा। ते ओह् पुछदी, "भई मेरी मां कु'त्थै ऐ?" ते ओह् सनांदा, "भई तेरी मां इ'यां-इ'यां सूरनी बनी गेदी।" ते ओह् बचैरी बड़ी दुखी होंदी। फिर ओह् कुसै पंता कोल जंदी ते पुछदी, "भई अ'ऊं केह् लाज करां जेह्दे आह्ला लेखा मेरी मां पैह्लें आह्ला लेखा होई जा, जेह्दे कन्नै मेरी मां पैह्लें आह्ला लेखा होई जा?" ते फिर उसी कोई पंत सनांदा भई जेह्ड़ी जनानी 9 कत्तै म्हीनै ते 10 बसाख बिना नमक खाद्धे न्हाती दी होग ना, ते ओह्दा अगर न्हौने दा पानी एह्दे पर पौग ते पैह्लें आह्ला लेखा होई जाग। ते फिर ओह् सोचदी, फिर मेरी सस्स गै इन्नी नित्त नियमन, उ'ऐ इस्सै चाल्ली न्हाती दी। ते फिर ओह् केह् करदी, इक खड्डा कढदी ते ओह्दे बिच्च अपनी मां गी बठांदी ते उप्पर फट्टे लांदी ते ओह्दे उप्पर अपनी सस्स गी नुहालदी। ते ओह्दी मां जेह्ड़ी, ओह् पैह्लें आह्ला लेखा होई जंदी। बोलो कार्तिक मास की जै, कृष्ण भगवान की जै, तुलसी माता की जै।